का भरता चल, हैदर हैदर करता चल, दाम अली का भरता चल, हैदर हैदर करता चल, हैदर हैदर करता चल, दाम अली का भरता चल, हैदर हैदर करता चल, दाम अली का भरता चल, हैदर हैदर करता चल, दाम अली का भरता चल।
हैसियत आहे सुल्तान जे सालो ॻाल्हाइनि पर हाणे पंहिंजो पाण कंदासीं तू गुलाब जो गुलवा तो ते भवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था सिंधुआ घूमी तो जड़ो न कोई सिंधुआ घूमी तो जड़ो न कोई यारी तोड़ निभानी है यारी तोड़ निभानी यारी तोड़ निभावनी यारी तोड़ निभानी जिंद आनी ते जानी जिंद आनी ते जानी जिस भली पर प्यार था अल्लाह रे अल्लाह दिल ठरे सी दीदार था अल्लाह रे अल्लाह सिर लगे तो ही यार था अल्लाह रे अल्लाह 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 सिर लगे तो छो त नादर नांग आहे नांग जो रंगियल हेम ते बचंदो आहे और भतारन जे समझे खे इहो सही शैतान सुल्तान का खोल पहाड़ से पहाड़ हेवेंदे सूबेदार किते झिरकी किते बाल हर तो जरूर थींदो न सुल्तान यारन जो हाल आहे दुश्मन लाइ दुश्मन हाय इश्क लगई तक अस्सलाम वालेकुम यार किए रोए बोवा के जे प्यार में मालूम बनायो तेरा इतना बनायो कान किए रोए बोवा के जे प्यार में किए रोए बोवा के जे प्यार में किए रोए वालेकुम सलाम सुल्तान केड़ा हाल है मौला या करम आहे न तानूरल तू ॿुधाए कमकार त सही हले थो न वाला या करम ता घराने जोवन बाबा नूरल मौला ख़ुशि कंदे चांहि यार का सुठी थी आहे तोखे त ख़बर आहे किथां खां था अचूं था इलाही होटल पुचे बि आहिनि तुंहिंजी चांहि खां सवाइ सकून न ईंदो आहे थोरो टेप खे बि आवाज़ ॾे छोकरा दे सुल्तान है पानी दे क्या सुठी ठाए दे मुखे तकड़ी वाह यार वाह वाकई चांहि छड़े खीर मिठाई आहे लॻे थो भूरी में जो खीर आहे वाह वाह तॾहिं दे ईंदा आहियूं न पंधु करे अदा नूरल खीर सुठो ईंदो आहे हिकु नंबर ईंदो आहे ऐं चांहि बि सुठी पीआरींदो आहे अदा जेकॾहिं खीर में पाणी विझंदो त ॿियो केरु हिते ईंदो चांहि पीअण इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोए बोवा के जे प्यार में इश्क लॻई त शानवाद ये हुस्न जी रानी
केर हुई किथां जी आहे पहिरियां त हिनखे आऊं हिन ॻोठ में कॾहिं बि कोन ॾिठो आहे जल्दी पतो कयो ही सफ़ा मुंहिंजी दिलि लुटे वई आहे आऊं हिनखे चङी तरह सुञाणींदो आहियां हिन जो नालो सोरठ आहे वॾा इहे बुलबुल सजण जी भेण आहे शाबाश बाजी ॻाल्हि ॿुधाई असुल सफ़ा दिलि ठारे छॾई सुल्तान पुट हाणे मां बि पोड़ो थी पियो आहियां भाइरनि जो ॿार हाणे तुंहिंजे कुल ते आहे हिन जे शादीअ जे बारे में तोखे ई सोचणो आहे बाबा साईं मां को ॿार थोड़ी आहियां जो तूं मूंखे सम्झाइजांइ मां वियोसि मासा त गुलाम कादर वारनि ॾे ऐं मासा त जूं ॿ भेनरूं जवान वेठियूं आहिनि हुनखे मां चई आयो आहियां अदा सिकंदर ऐं अदा हैदर लाइ ऐं हुन बि मूंखे सुहिणी वर्दी ॾिनी चयाईं त असांखे 2 ॾींहंनि जी मोहलत ॾेई अदा पोइ असां पाण में सलाह करे तोखे वरंदी ॾींदासीं विचा कर बाबा अलाह कंदो सिकंदर ऐं हैदर जो कमु थी वेंदो बाक़ी रहियो अदा आया उनजो ई बंदोबस्तु करे वठंदुमि दादा हीअं कोन थींदो वॾो भाउ वेठो रहे असां शादी कयूं वाकई अदा साईं अॻ में तव्हांजी शादी थींदी पोइ असांजी अदा माण्हू छा चवंदा कुर्बान जो वॾो पुटु वेठो आहे ऐं नंढे शादी कई न दादा ईअं न थींदो माण्हू असांखे मेणा ऐं ताना ॾींदा वाकई पुट आयाज़ तूं सही थो चवे बाबा तूं बि को सफ़ा सादो आहीं जॾहिं तूं हिकु दफ़ो चयो न त मां पोड़ो थी वियो आहियां ऐं भाइरनि जो ॿार तुंहिंजे कुलनि ते आहे मुंहिंजा कुल्हा बि एतिरा कमज़ोर न आहिनि तूं वञी हाणे आराम कर हर शइ मां पाण संभाले वठंदुसि ठीकु आहे ठीक आहे पुट तूं ॼाण तुंहिंजा भाइर ॼाण
ख़बरदार है, ये छोरी सोरठ दिल खणी वही है। जेसी ताईं और उनके कोन तो ॾिसां दिल के करार कोन थो अचे। ऐसा बाबा हुकुम कर, अभी रात छोरी पूजी कदम में हूंदी। तुम कर बाबला देख खणी था अचूं। हा बाबा तुंहिंजो हुकुम खपे, पूरो न हूंदा ऐं न हूंदो। हाँ दोस्तों, जे भी कयो कुछ भी कयो हाल में सोरठ थी खपे। भोता बाबा तो ठीक है, अभी छोड़ के खड़ा तो मुर्स के मटका पातर को घटी का वधिक अनु कम देखाए। यारू यारन जो यार है बड़ा यार एड़ो कम को देखारे वनी क्या खैर अचो मुसा। केर आयो तव्हां? केरू असी अज असां तोखे ॿुधायूं त केरू ही हिकिड़े बि विख वधाई अथई धरतीअ ते पेर न लॻंदी। तूं केरु आहीं रे जो असांजे विच में कबाब में हॾी थो थिए? हाँ दुनिया मूंखे बादशाह चवंदी आहे ऐं मुंहिंजो नालो सुल्तान आहे। सुल्तान यारनि जो यार आहे ऐं तो जहिड़े दुश्मन जो दुश्मन आहे। लॻे थो तूं बहादुर आहीं, तोसां जहिड़ो न आहे। पंहिंजो यार सम्झी असांजो रस्तो छॾे ॾे सुल्तान। तान असां जिथां बि टपंदा आहियूं त सावा वण बि सिकी वेंदा। तान तुंहिंजी भलाई हिन में आहे, असांजो रस्तो छॾे ॾे। हरगिज़ न, नथो थी सघे। जेको असांजे ॻोठ जे नकनि में हथ विझे उन सां सुल्तान जी यारी नथी थी सघे। इज़त सां छोकिरीअ मां हथ कढो, सही पेरनि ते आया आहियो, उन्ही पेरनि ते वापसि हलिया वञो। असांजी इन में भलाई आहे। अगरि इनकार कयूं त पोइ छा कंदे? कुतनि जे लाइ असां टे भाइर बि काफ़ी आहियूं। चार सम्झी सुल्तान, हीअ छोकिरी अमानत आहे ऐं यारूं कॾहिं बि अमानत कोन छॾींदो। अदा साईं इजाज़त जो तने कुतनि खे जनम पहुचायो। लॻे थो तोखे इज़त वारी ॿोली यादि न ईंदी आहे।
सलाम जे कोठ में रुक कंदे बुरो ॾाढो बुरो ओ यारू असां मुहा गोट काए सुल्तान पंहिंजे लाइ हलो न कयो भलो पुलिस का नक जो पक्को आहे वञी मुंहिंजे बापे खे सलाम ॾे हे ॿीहर तोखे मां हिन कोठ में ॾिठो त पोइ तोखे ऐं तुंहिंजे खानदान खे ख़बर पवंदी किराए जा टूट बाबा तव्हां केरु आहियो ऐं तव्हांजो नालो छा आहे मुंहिंजो नालो सोरठ आहे ऐं मुंहिंजे भाउ जो नालो सॼण इन्हनि ज़ालिमनि मुंहिंजे भाउ खे मारे हुते फिटी करे आया आहिनि ख़बर न अलाए छा थियो हूंदो हुनखे तव्हां परेशान न थियो अलाह ख़ैर कंदो यादि आहे पंहिंजा माण्हू वठी सॼण खे तव्हां अस्पताल खणी हलो मां सोरठ खे पहुचाए अचां हलो हलो जल्दी हलो
इजाज़त हुजे त रसाणी फ़ैसिले जी फतवा ॾे। जैसा असांजे ॻोठ जो चङो आहे, वॾो आहे, बिल्कुलु सरकार। शाहजहां जी शादी ऐं हुननि जी ॻाल्हियूं ॿुधण खां पोइ मालूम थियो त पहिरीं ग़लती जारो जी, हिन खां पोइ ॿी ग़लती सुल्तान जी। सुल्तान जो फर्ज़ हुयो त हू यारू खे मूं वटि वठी अचे हा, हुनखे पाण सज़ा न ॾिया। सुल्तान जहिड़ो यारू जहिड़ो खां वॾो आहे, हिन करे सुल्तान ते पूरा 2 लख रुपया दंड विधो थो वञे, तॾहिं ते वञी यारू खां माफ़ी वठंदो। घणो छो आहे कबूल इहो फ़ैसिलो मूंखे? सुल्तान रस जो फ़ैसिलो क़बूल तो न कयो आहे या फनकड़ी कई आहे? वैसे तूं फ़ैसिलो अहिड़ो कयो आहे दिलि थी करे तोखे मुंहिंजो अंजाम ज़रूरु ॾिजे। वैसे थोरो गोर वीचार त कयो, यारू हिकु मासूम जी न्याणीअ खे हवस जो निशानो पियो बनाए। मुंहिंजे पुट त हुनखे थोरी सज़ा ॾिनी आहे। मुड़ुस बि आहे मुतबर, अरे उन ॾींहुं तुंहिंजा भाइर भरा धोखे सां मार कयो त तुंहिंजो लाश तुंहिंजा भाइर ऐं ॻोठ वारा मेरे खणी हा। बकवास बंदि कर। सुल्तान अच्छा पंहिंजे कुतनि जी ज़बान खे लगाम ॾे। छो त हिननि जी का हैसियत न आहे सुल्तान सां ॻाल्हाइण जी। सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मन न आहे, दुश्मन आहे। सुल्तान तो सुठो न आहे कयो, रईस कादिर ख़ान जे बंगले ते बीह करे गोली हलाए माण्हू तूं ज़ख़्मी करे जल्द जल्द तोखे ख़बर पइजी वेंदी रईस कादिर ख़ान जी ताक़त छा आहे। ठीकु आहे सर, जेको थियो ॿुधायो वठी वञे हिननि खे। राजा कुर्बान कई न रईस जो फ़ैसिलो बेवाजिबी बि असां सां ऐं दंड बि असां सां। बेइंसाफ़ी वारो फ़ैसिलो करे वॾेरे हरूभरो खून कराया पुट। उन जो हिसाब किताब ख़ुदा उन खां ज़रूरु वठंदो। अचो त हलूं पुट। चाचा हाणे त असांखे हर पल हर घड़ी हिन वॾेरे मां ख़तरो महसूस थिए थो। हाणे त मुंहिंजी ज़िंदगी आज़ाब बणिजी वई आहे। चाचा आज़ाब बणिजी वई आहे। घबराए न पुट, ख़ुदा कंदो त सभु ठीकु थी वेंदो। चाचा असांजे करे तुंहिंजे पुटनि वॾी क़ुर्बानी ॾिनी आहे। मां जेसीं ताईं जीअरो हूंदुसि तेसीं ताईं तव्हांजा थोरा न लाहे सघंदुमि। ख़ैर आहे पुट, तव्हां बि असांखे पंहिंजा आहियो। बाक़ी इहे मालूम मुड़ुसनि ते ईंदियूं आहिनि। बाक़ी मुंहिंजा पुट जवान आहिनि, निभाए वेंदा। तोते तुंहिंजे भेण ते असां थोरो कोन कयो आहे। चाचा तव्हांखे त लख शाबाश हुजनि। भेण जे हिन दाग जो सूर मूंखे ॾींहं क़यामत ताईं न वेंदो। हाणे केरु कंदो हिन सां शादी? पोइ छा थियो आहे तुंहिंजे भेण ते? पर पोइ बि चाचा दुनिया वारनि जे वात खे केरु बंदि कंदो? जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि आहे त तुंहिंजी भेण सोरठ मुंहिंजी नो आहे ऐं तूं परेशान न थी। इंस्पेक्टर साहब, मां पंहिंजे पुटनि सां मिली सघां थो? थोड़ा पुटनि सां मिलणा आहिनि। वाह, वॾी मोहबत थी पुटनि सां। वञ वञ पंहिंजे पुटनि सां मिल। तमामु सुठी ख़ातिर कई आहे मां उन्हनि जी। वञ थोड़ा वञ। पुट सुल्तान तोखे साहब एॾो मारियो? दिल जा कर बाबा, ये सुल्तान तुझो शेर आहे।
कादिर खान जा बलूगड़ा हुनखे छा करे सघनि था। सुल्तान जे वार खे बि विंगो नथा करे सघनि। सुल्तान पत्थर जो आहे, पत्थर जो जेको बि हुन सां टकर खाईंदो मथो बात थी वेंदो। जय कर बाबा ऐं ॿीहर हेॾे न अचिजांइ। बस बाबा मुंहिंजूं त औरतूं आहिनि, तूं सुल्तान जो पीउ आहीं, हिकु शेर जो बहादुर जो। अॼु आयो आहीं ॿीहर न ईंजांइ। कुझु बि नथा करे सघूं सुल्तान खे। हयात सां मिल ऐं हलण जी कर, बेफ़िक्र थी। अखियुनि में घोड़ा न ॾिसो था जो सूबेदार केतिरी यारी तो मल्हाए वॾेरे सां। मां तव्हांजो बंदोबस्तु कयां थो ऐं अलाह कंदो तव्हां जल्दी निकिरी ईंदो। ठीकु आहे बाबा, तव्हां हलो हाणे। साहब हिन खे हाफ फेराई छो नथो करे, रुगो पधी बीठो आहिनि। सिर्फ़ 2 ॾींहं सब्र कयो। सिर्फ़ डीपीओ साहब जी विज़िट थी वञे, हे हाफ फ्राई बि थींदा ऐं फुल फ्राई बि थींदा। सुभाणे रिमांड पूरो अथनि, चालान थींदा रहे सर। नादर खान तुंहिंजो हिकिड़ो मूंखे दुख आहे। रहे सर मुंहिंजो दुख? हुकुम त कयो। वो इन्हनि भाइरनि जी सही तरीक़े सां मुरामत नाहे कई। मञा तॾहिं आहे तोखे जॾहिं इहे भाइर पंहिंजो पाण खणाए वॾे जेल पहुचंदा। रहे सर मां पंहिंजे तरफ़ूं नाहे घटायो, हो के पत्थर जा ठहियल आहिनि जो झुकनि ई कोन था। नादर ये कामू भी कदा, कुत्ते मायूं कूकू भी कदा। बस रुगो वॾे जेल पहुचन पोइ ख़बर पवंदी ये पत्थर जा ठहियल आहिनि या मिटीअ जा। हाँ सूबेदार साहब, जे सुल्तान मुतबर आहे त घटि रेस वारो बि न आहे। त मुड़ुस जे मट आहे, पातर वधीक या घटि। नादर अञा बि मौक़ियो अथई त असां सां यारी बनाए। जब तोखे ख़बर आहे त तोखे करणो छा आहे। हा बाक़ी असां पारस आहियूं, पारस। जंहिं बि लोह खे लॻूं हुनखे सोन बणाए छॾियो। मुड़ुस जे मट आहे, पातर वधीक या घटि। हाणे फ़ैसिलो उते आहे नादर। वही सोच। चङो रहे सर मां हलां थो।
जा बलूंगड़ा असांजो शिकार जा खबरदार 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 अरे रे हाँ असां पाणी ने छो था खोलियो हाँ मुतबर थी आयो ॿुधाए पाणीअ जो वारो त असांजो आहे ये टुकर वडेरे जा मल्हाइणा थी त काथे ॿिया ते वञो अरे रे हेठि हैबत खान ऐं कादिर खान जूं बंदियूं सुकनि तव्हां पी जो पाणी आहे बंदि करे बिठायो हाँ असां सां हथ चोरा थी कंदे त ॾाढो ॾुखियो थींदे वडेरे जा चमचा अरे छा कंदो तव्हां ॿुधाए छा कंदे तूं अरे कुझु ख़ुदा जे कहर खां बिठजो ईअं न थिए जो कॾहिं ख़ुदा जो कहर अची नाज़िल थिएव बकवास बंदि कर मरण लाइ तयार थी वे वञी पंहिंजे सुल्तान खे सलाम ॾे कंधार तुंहिंजो कमु थी वियो हाणे पेर पट करे ॾिसी न वठे पवंदे पादर मुड़ुस मुड़ुस जो मटो आहे पोइ पादर घटि या वधि अलाह मालिक यारो यारी हेॾे मज़ो आयो ॿीहर कादिर खान सां मांडो अटकाईंदो इहो ई अचर थींदो तव्हांजो ॿुधारे एतिरी वॾेरे जी बंगार एतिरो ज़ुल्म कर जेको सुभाणे बर्दाश्त करे सघे जागर जी तोखे वाकार वाणी आहे ऐं दिलि जी हसरत पूरी करणी अथई सुल्तान खे हथ लाइ पूरी कर पंहिंजी हसरत ॿारनि खे कुझु न चओ न चओ उन्हनि खे महा की न पहुची वञे इहा मज़ाक सुल्तान मुंहिंजी इहा ख़्वाहिश पूरी थो कयां साहब कंट्रोल ते ॿुधायो अथनि सॼण ई कुर्बान मारिजी आहे छा कूड़ आहे वालेकुम अस्सलाम नादर खान कानून कैनन मूंखे ॿुधायो त तो या तुंहिंजे कानून कयो चाहे किथे आहिनि उहे जवाबदार जिन सरेआम मुंहिंजी उताक ते यारू खे गोली हणी ज़ख़्मी कयो कानून जी ॻाल्हि थो करे अरे सर हाणे मूं चालाकी सां फरार थी विया आहिनि पर कानून ॾींहं राति उन जी तलाश में आहे ज़रूरु उन्हनि खे हथु कंदो उहे जॾहिं हथु करे अची न त पोइ मूंखां जवाबदारनि जी घुर कजाए बाक़ी ख़ाली थकड़ा ख़ाबरे ॾिस बिल्कुलु सही आहे मुड़ुस मुड़ुस जे मट पोइ कादर वधि या घटि ठीकु आहे अगरि तव्हां हिन में राज़ी हो न त बेशक आज़ाद पिया घुमनि पर हिन सां मसइला अञा बि वधंदा मुंहिंजी ॻाल्हि सम्झण जी कोशिशि कयो हाणे कुझु बि थियो त उन जा ज़िमेदार तव्हां आहियो रेस तव्हां नादिर डांग आहे डांग नादिर जो डंगेल कॾहिं बि पाणी न आहे घुरंदो सूबेदार ॻाल्हि सही कई अथई पर हर भेरो ईअं न आहे मुड़ुस मुड़ुस जो मट पोइ पादर घटि या वधि कमदार सूबेदार अञा नंढड़ो ऑफिसर आहे हिनखे त ज़माने जी ख़बर ई कान्हे का नई कादिर खान जी ख़बर अथसि मां राज़ी त राज़ी जे नाराज़ थिया न त पंहिंजे पीउ खे बख़्श न कयां बिल्कुलु सही आहे
मुड़स जे मट पोइ पादर वध या घटि। परे थो बकवास मत कर। मां चवां थो कि मुझे छॾ मूंखे काहे केर बचाओ छॾ। मां चवां थो असांजे मामले में टंग न रह त मुफ्त में मरजी वेंदे। तूं अञा बछड़ो आहीं, तुझे बात खे खीर लॻल आहे। वञी को कमकार कर। हलो हितां हलो। ॿीहर हिते ॾिठो मां मथे में पिटी विझंदो सां। तव्हांजी वॾी महिरबानी। ॾिसो भेण, हाणे उहे हालात न रहिया आहिनि। हींअर अकेली घर खां न निकिरंदा कयो। अचो मां तव्हांखे तव्हांजे घर ताईं छॾे अचां। सुल्तान, तोखे ऐं तुंहिंजे भाइरनि खे हिते अॼु मौत वठी आयो आहे। मौत दुनिया जी का ताक़त अॼु तव्हांखे हितां बचाए न वेंदी। इहो त अॼु वक़्तु ॿुधाईंदो केरु कंहिंजो मौत थो करे। जवान जो पुटु आहीं न पंहिंजा पेर तकिड़ा करे। सुल्तान रक्त जे हिक हिक बड़े जो हिसाब वठंदो आहियां। नवी ते सुल्तान ख़बर पंहिंजा पेर ॾे। ओह खे खणे खुटी त बोले शिकारनि जा घर अची तो वियो आहे सुल्तान, पर चीअरो वापसि कोन वेंदे।
वडेरा सब मारा है मालिक मूंखे बचाई गया मालिक कादर खान वैसे किस्मत भली अथई जिंदगी रही जरूर मिलंदासीं मुंहिंजो भाउ होशू पर वारे ॻोठ जी छोकिरी साइमा सां प्यार कंदो आहे ऐं मूंखे ख़बर ई नाहे स्कूल जे ज़माने खां वठी इहो प्यार हलंदो थो अचे हक़ ते मुंहिंजो भाउ होशू कम जो टोटरी ऐं किताब मथे ते रखी नदी पार करे घर वारे ॻोठ में पढ़ण वेंदो मूंखे लॻे पियो त हुनखे पढ़ण जो शौक़ु आहे पर दरअसल ॻाल्हि ई इहा ई हा दिलावर हा छा तूं उन्हनि जे प्यार जो मुखालिफ़ थींदे न असगर न मूं में कहिड़ी ताक़त आहे जो प्यार कंदड़नि जे मुखालिफ़त कयां बाबा साईं नंढे मामे जी पारत अथव चङो थियो जो तव्हां मूंखे ॿुधाए छॾियो हाणे मां साइमा जे कबीले वारनि ॾियां हली वेंदुसि होशूअ लाइ साइमा जी बाहि वठंदुसि ईअं न थिए जो होशूअ खे ॾिसी वठनि ऐं पोइ कबीला ई झेड़ो थी पए त पोइ इन कम में देरि न कर दिलावर मता नाक न थी वञे नाक न थींदो असगर कोन थींदो नाक छो त दिलावर अञा ज़िंदा आहे ऐं दिलावर जे हूंदे हुनजे भाउ ॾांहुं केरु आङुर खणे त मां हुन जा तोॾा कढी छॾियां मूंखे कसम आहे हिन तुंहिंजी पाक मिटीअ जो कादर खान जो खानदान ख़तम न कयुसि त पोइ मूंखे पंहिंजो पुटु न सड़ी जाए बाबा कादर खान तूं हिकु कदम खणी वॾो नाहक कयो आहे हिन जो अंजाम तोखे ज़रूर भोगणो पवंदो कादर खान वॾो गलत कयो अथई सजण तूं बि असांजी दुश्मनी जे घर चढ़ी वई मूंखे कसम आहे तुंहिंजे रत जो ऐं बाबा साईं जी दत जो जेकॾहिं हिन वॾेरे सां फलाद तुंहिंजो न वस ओसी ताईं सुख जो साह न खणंदासीं पर वॾेरा तोखे विढ़णो हुयो त सुल्तान ऐं मूंसां विढ़िया बाबा साईं कमज़ोर जे मथां वार करे त सुठो नाहे कयो बाबा जे रत जो हिकु हिकु फुड़े जो हिसाब वठणो आहे अचो योगी सूबेदार वॾेरे ते हमिलो करणो आहे
इशारी कंदो अॼु नादर खे ज़िंदा न छॾियो घणेई रस्ता रोकिया पुलिस वठो घणी वॾेरनि जी वाकार वड़ो आहीं अॼु तोखे मां ॿुधाईंदुसि त सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मन लाइ दुश्मन ताने तोखे इहा ख़बर न आहे नादर नांग थी नांग नादर खान चवां तो असांजे रस्ते का हड्डी पासो कर असां हींअर क़ब्रस्तान तो मोटायो असांजे अखियुनि में ॻोढ़ा न पर रक्त अथई रक्त शायद तूं पंहिंजी ड्यूटी ईमानदार सां निभायां अॼु असांजे हथनि में हथियार न हुजनि ऐं हथियार खणण ते मजबूर असांखे तो कयो नादर खान नादर खान संभाल पंहिंजा पेर नादर खान सुल्तान ऐं सुल्तान जा दोस्त पहाड़ अथई पहाड़ न वेंदे खबरदार काॾे बि चुरण जी कोशिश न कजां तूं मुंहिंजे घेरे में आई केरु आहीं तूं मां तुंहिंजो मौत आहियां पोइ इन ॻाल्हि में देरि छो कई थी कर पंहिंजी दिलि जी हसरत पूरी ॿुधण में आयो आहे त तूं सोरठ नाले छोकिरी सां शादी करींदो उन में कोई शक न आहे छो त तूं मुंहिंजी ज़िंदगी बणिजी चुकी आहे ऐं अगरि जे ॿी का छोकिरी तोसां शादी करे सोरठ खे छॾे तूं हुन सां शादी कंदे हरगिज़ न हिकु दिलि हिकु जान आहे सो मूं सोरठ जे नाले कई आहे भला इहा बि ख़बर पवे न त तूं वाकई में हुन सां प्यार कंदो ई या न तो छा सम्झो मूंखे ख़बर न आहे त मुंहिंजे पोयां केरु आहे भला तोखे इहा कीअं ख़बर पई त पोयां मां आहियां छा मूंखे इहा ख़बर न पवंदी त मुंहिंजे पहिरीं वरी पोयां आहे तुंहिंजी ख़ुशबूअ मां ई मूंखे ख़बर पई मुंहिंजे पहिरीं भंवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई तू गुलाब जो गुलवा तो ते भंवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई
मुर्क मोहीड़े तुझे तेरा जो कसम सूह निराली तुझी सब खां सनम मुर्क मोहीड़े तुझे तेरा जो कसम सूह निराली तुझी सब खां सनम तुझे हुस्न जट जला खिवड़िन सां मिलन था तुझे गलन ते पहरो किरी जुल्फ दियन था तारीफ़ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहिड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जहिड़ो न कोई सूह वधाई तो आ सारे शहर जी सुहणी जवानी आहे तो दिलबर जी सूह वधाई तो आ सारे शहर जी सुहणी जवानी आहे तो दिलबर जी तुझा नेण खुमारियल रिया कजल कोहन था तुझे गलन ते पहरो पिरी जुल्फ दियन था तारीफ़ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहिड़ो न कोई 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 तू गुलाब जो गुलवा तो ते भंवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ़ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जहिड़ो न कोई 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 चइबो त सुल्तान वारनि सां पुलिस ठीक है अदा साईं ॻाल्हि न पुछो अहिड़ो त पुलिस सभो पयुनि हमरान खे लिकण जी बि जाइ कोन पई मिले मतार वॾा हर मां त तुंहिंजी कपड़ूं बि ठाहे छॾियूं कमदार लगे तो सुल्तान के हाणे मुंहिंजी ताक़त जो अंदाज़ो थी वियो अदा साईं किथे झिरकी किथे बाल फर्क तो ज़रूर थींदो न कमदार अॼु मुंहिंजो भाउ अहमद खान जेल मां आज़ाद थी थो अचे मुंहिंजी आज्ञा जे लाइ भरपूर बंदोबस्त कजांइ मूंखे थोरो शहर कम मां पूरो थी थो अचे ये तो टे शैतान हुया उन्हनि में टई हुया वरी चौथो शैतान अची वियो अलाए छा थींदो साईं मर्यादा वाह
मुर्गी ॾिसंदे या पाणी जो दिलो बि खणाईंदे? हाज़ुर बाबा हाज़ुर। ही बंदो हुकुम जो गुलाम आहे, तव्हांजो हुकुम थिए ऐं असां न अचूं। जंहिंजे कारण तूं पाणी भरण आई आहे, प्यासो त तुंहिंजे साम्हूं बीठो आहे, उनखे पाणी पीआरण जे दिलो खणी वेंदी छा? पाणी पीअण जे लाइ घर में ॿिया बि खोड़ा आहिनि। अदा सालार आहे, अदा सिकंदर आहे, साइमा आहे, रुगो तूं त नाहे। भला इहे लफ़्ज़ तूं प्यार मां बि चई सघे पई। अड़े मुंहिंजा राणा, तोसां ई प्यार आहे, मां त प्यार मां हुजत पई कयमि। ऐं तूं ई न मुंहिंजा नखरा सहंदे त ॿियो केरु सहंदो? ॿीहर अहिड़े क़िस्म जी मज़ाक कए त सची पची रुसी वेंदो साईं। चङो चङो, हाणे छॾे न अजाइनि ॻाल्हियुनि खे। ख़बर अथई, अॼु मां मासी हज़ूर खां हिकु सेर मखण जो वरितो आहे। ऐं जल्दी जल्दी घर अचिजांइ त अॼु मां पंहिंजे साईं खे पंहिंजे हथनि सां बुसरी खाराईंदसि। इन्हनि तुंहिंजनि हथनि जी बुसरी खाई खाई त हीअ मुंहिंजी हालत थी वई आहे। प्यार मज़ा खाराईंदी आं ऐं ही बंदो बिस्मिल्लाह करे खाईंदो आहे। अच मां तोखे दिलो खणायां, मां बि अचां थो घर। यारी तोड़ निभाणी है, यारी तोड़ निभाणी है, यारी तोड़ निभावणी है, यारी तोड़ निभाणी है, जिंद आनी ते जानी है, जिंद आनी ते जानी है, जिंद आनी ते जानी है, यारी
छा ॻाल्हि आहे कमदार? न मुंहिंजी ख़ुशीअ में न दौलत धमाका छो? अदा वॾो भला कंजूस थी वियो आहे छा? या गुदामनि में जहाँ गोलियूं ख़तम थी वियूं आहिनि? बाबा साईं मात्र थोरो ॿी ॻाल्हि नाहे का? छा थो बकी? मुंहिंजो मतिलबु आहे रेस वॾो हाणे असुल बचाए थो, दुश्मननि लाइ घटि पियो करे। ईअं वक़्तु अचे त दुश्मन सां ठाहे मुक़ाबिलो करणु खपे। तोखे ख़बर आहे न मुड़ुस जो मटो आहे, आदर पोइ वधे या घटि। अहिड़ो अञा मां पुट ई न जड़ियो जेको असां सां मुक़ाबिलो करे सघे। केरु आहे उहो जेको असां सां साम्हूं थियण जी जंहिं कोशिशि कई आहे? ॿुधाए मूंखे जल्दी कर। दुनिया में बादशाह चवंदी आहे, हुनजो नालो सुल्तान अथई। बस बस, बाक़ी एड्रेस हुनजी मां पाण हथु कंदुसि। ईअं सम्झ त खज़ाननि जी हिकु तेज़ हवा आई जंहिं सुकल वण जे पते खे ज़रा ज़रा करे जलाए सुकाए राख करे छॾियो। मुड़ुस जो मटो आहे, पादर घटि या वधि। सुल्तान अज तुम को न बचने। सुल्तान यारन जो यार आहे, दुश्मनन लाइ दुश्मन कबा पर वॾा वॾा हवाला कयो पिया, ख़बर पइजी वई न पुट सुल्तान जी। उहो बि मुड़ुस जो मटो आहे, 5 पादर वधीक या घटि। खाली मोटी आयो वई सलाम किथे आहे? रात देर खां ऐसा जा माण्हू तेरा साड़े आ, सलाम किथां खणी अचां? छा करना ये न थी सघे। हेॾी वॾी कुते वारी हालत थी अथनि, और हुननि असांजा तेरा साड़िया आहिनि। मानो मिलंदो पूरो कोट में सड़े छॾियो। मुंहिंजो नालो बि सुल्तान आहे, छो त सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मननि जे लाइ दुश्मन आहे। दुश्मन भले अदा थींदो। ही कहिड़ो ज़ुल्म करे रही आहे असां? अॻे ही घणी तबाही थी वई आहे। असां वरी वधीक बर्बादी थियण मां कोन ॾींदसि। ॾिसो मुंहिंजे हथनि खे ॾिसो। बर्बादी असांजी न, बर्बादी हाणे उन्हनि जी थींदी। ऐं तूं ॾिसजां उन्हनि जे घर खे मां कीअं थो जानम बणायां। अदा जे तक सभिनी मां कहीं भी मुझे रहे कि और आगे वञण जी कोशिश कई न त मां पंहिंजो पाण खे तेज़ मारे छॾींदसि। हजाई तूं आखिर थोरती ईअं असां हथ ते रखी वेही रहंदासीं त माण्हू असांखे छा चवंदा? बुज़दिल या कमज़ोर थी विया आहिनि सुल्तान वारा। माण्हुनि खे छा आहे भले पिया चवनि, जेकॾहिं तव्हां मां कंहिंखे बि कुझु थियो न त रुनी त मां वेंदसि न।
कुछ वधी दा मां त चाहियां थो उन्हनि खे घरनि में गिरी हली मार दे ईअं सॼी ज़िंदगी हू यादि कर दा रैत जहिड़ा न आहिनि जॾहिं हिननि जा बच्चा वॾा न पोइ हिननि खे ख़बर पवंदी दुश्मनी छा हूंदी आहे तव्हां सभु अंधा आहियो छा ॾिसो उल्टा सुल्तान जे पेरनि में हिकिड़ी ज़ंजीर हणी हुनखे जकड़े छॾियो आहे ऐं सुल्तान पंहिंजी ज़िंदगीअ में कंहिंजी इज़त कई आहे त उहा औरत ज़ात आहे ऐं हीअ त असांजी अजई आहे अजई तूं अॼु खटियो असां हारायोसीं बाक़ी हिकु ॻाल्हि मुंहिंजी यादि रखजांइ रहियो इहो रहियसि जे ज़िंदगी रही त पलांद पुराणा न आहिनि रहियसि खां पलांद ॻाए वॼाए वठंदुसि ॻाए वॼाए ॻाल्हि चवां जी हुकुम कर अल्लाह ख़ैर करे सुबुह लाखां मुंहिंजी खबीअ खे फरे थी ऐं चवंदा आहिनि जॾहिं खबीअ खे फरंदी आहे न त को न को नुक़सान ज़रूर थींदो आहे सफ़ा गचरी आहे पंहिंजे प्यार ते भरोसो न अथई न न अहिड़ी त का बि ॻाल्हि नाहे चरी हरू भरू इहे वहम ऐं ख़्वाब ॾिसण छॾे ॾे मोहबत में एतिरी त ताक़त आहे जो हुनजे अॻियां चङियूं भलियूं बि हस्तियूं झुकी वञनि उथी था लहूं सारो तोबा कर बाबा मां तोबा कर न कंदुमि गुलामी अरे रे भाउ हलो बाबा छॾ अरे घंटो बि बाजी ॿीहर ॾिठा मां वॾे बाबा छो भला भरे दरिया जे कप ते वेही बि पाणी फुड़े लाइ उञारो वेठो आहे राणी छो न भल केॾो बि उञारो माण्हू भरे दरिया जे मथां अची रहे पर उनजी उञ पाणीअ खे ॾिसी लही वेंदी आहे पोइ उहो उञारो छो न थर ताईं आयल हुजे पर इहो बि त सुठो नाहे न दरिया जे कप ते वेही ऐं तूं दरिया खे पुठी ॾेई वेठो आहे राणी तुंहिंजे नेणनि जे दरिया में बुॾणु नथो चाहियां जे बुॾी वयुसि त निकिरणु महाल आहे राणी तुंहिंजे अहिड़नि गुफ़्तनि त जो दीवानो बणायो आहे न त ही एॾो पहलवान मुड़ुसु हिते लड़ी बि न अचे हा इन जो मतिलबु त तूं मुंहिंजी गुफ़्तनि जो दीवानो आहे मुंहिंजो न प्यार जी ॿेड़ीअ ते चढ़ी तरंदो तरंदो वञी ॿिए पार पहुचंदे अड़ी चरी तो में मुंहिंजो सॼो साह समायल आहे तुंहिंजे इन गुफ़्तनि सां गॾु तूं सॼी मूंखे मिठी आहीं जीअं सिंध मिठी आहे जीअं साह मिठो आहे सची हा सची कसम आहे मूंखे तुंहिंजे इन मुर्कंदड़ चेहरे जो मैं
सबर कर कमदार रुगो मुझे फट सुटन दे ऐसे तोर फट कपड़ में छुटा दो इतने तो का फुर्सत थींदी कोन सुबेदार दादर इस सुल्तान वारन केड़ो अचर क्या मुझे मानन था इस सुबेदार छा हशियार कयो सुल्तान रेस ना यार जो यम कयो आ रेस ता एड़ो इतला असा के नाहे दिनो घणा इतला ना तू पर हाने पंहिंजो फैसलो पाण कंदासीं जेको ॾाढो सो गाबो दादा कान हाणे ॾिसण मां हुनजी कीअं बर्बाद कयो रेस हाणे बि वक़्तु न आहे वियो चार चङा वियारे न पाण में फैसलो कराए छॾियो नादर खान सुल्तान कारीहर नांग जे मथां लत ॾिनी आहे हाणे ख़बर पवंदसि त यारूअ जो रे कारीहर ते पे जेका बर्बादी चढ़ी हुई न सा थी चुकी हाणे को बि सुर कोन थींदो को बि ठाह कोन थींदो हाणे जेको खटे सो खाए सुल्तान सां ठाह नामुमकिन आहे छो त हू हारी ऐं मां अमीर आहियां हुनजो शान मान मुंहिंजे बराबरि नथो थी सघे हू ज़मीन त मां आसमान आहियां असांजो मैदान ॾुखियो न नामुमकिन आहे नामुमकिन रेस तव्हांजी मर्ज़ी मां त अॻिते वञा पियो चवां पियो त रेस सां मिलंदो वञा ओके ख़ुदा हाफ़िज़
असा चाय का सुठी पियां जाए खीर की लत तो सवाई में जाए चाय बाप खीर के घबरा न जा कर पूरे रे यार खाते सट सुठी दे दे इश्क लगा दे यार दूर रह तो के भी शाबाश आए अन्या ते कोई इश्क का बचवा जो असा के बख्श कंदो वाह नूरल इश्क ते चंगन भलन के चुकाए जो पर असा तो न जगह कुछ बनायो हाय इश्क लगई त पोइ पुछंदो सां कीअं रोए बोवा के जे प्यार में इश्क लगई त पोइ पुछंदो सां कीअं रोए बोवा के जे प्यार में कीअं रोए बोवा के जे प्यार में कीअं रोए बोवा के जे प्यार में थी अकेलो संसार में पुछंदो सां कीअं रोए बोवा के जे प्यार में तो क्या मां बताई तो सुल्तान यारन जो यार आहे ऐं दुश्मन लाइ दुश्मन Kadir Khan'ı वॾी ग़लती कई आहे जो पराओ जहिड़ो पंहिंजी गिचे में थो अथई कादिर खाना अॼु तोखे ख़बर पवंदी त कंहिं शेर सां मुंहिंजो वास्तो थियो आहे चयो हुयसि न सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मननि लाइ दुश्मन सभु पंहिंजा पेर बार पाण के वॾे राह घणेई ज़ुल्म कया अथई मज़लूमनि ते अॼु मां तोसां अहिड़ो अचर कंदुसि जहिड़ो तुंहिंजे पीउ ऐं सॼण सां कयो हुउमि घोट गिलिया थी वॾे राह हिते
शहाबत खाना तू भी घरनि जूं खटूं खवें न ॾिसां थो तूं कीअं बचंदे तुंहिंजो बि अॼु खटोलो खाइबो पंहिंजा पेर तोखे मूं चयो हुयो न सुल्तान सां न पिटाए सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मननि जो दुश्मन आहे अॼु आयो हुयो सुल्तान खे मारण भया सब मरी भतर बाक़ी बचो आहियां मां हिकिड़ो हाणे रेस आहियूं असां वॾा ॻोठ जा असां आहियूं न रेस वॾा जे चमचे खे इहो सही शैतान मरियो मरदूद जो खत्म हो न दुरूद न खबर है कादिर खाना काश तू सुल्तान से न फिटाई हा गरीबन ऐं मिस्किननि ते ज़ुल्म करण जो अंजाम ॾिठई न जॾहिं असांजी सकून जी आज़ादी ज़िंदगी हुई आज़ाद सां गुज़ारीसे पए असांखे बि वहल में विधुई ऐं पंहिंजो बि खानदान ख़तम कराई ॾिस पंहिंजनि भाइनि जो ऐं पंहिंजो हसद अरे वॾेरा ज़ालिम छा बिगाड़ियो बाबा ऐं सजन बेगुनाह उन्हनि खे मारे पंहिंजे मौत खे दावत ॾिनी अॼु ॾिस ॿारनि समेत पियो आहे न तो लाश खणण वारो कोई कोन अथई अचे आवे भंवर भुलन था तुझे गलन ते पहरो
जुल्फ ॾियन था सिंधुआ घुमी तो जहिड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जहिड़ो न कोई तू गुलाब जो गुलवा तो ते भंवर भुलन था